राम राम बे, सब नै हाथ जोड़ के, सारे बड्डे छोटे नै, सारे सुणन आले नै, सारे बाहण भाई नै, सब नै हाथ जोड़ कर तहे दिल तै राम राम। अरे भाई, थोड़े हंसी मजाक के चुटकुले सुण ल्यो। अर भाई, सब हंसते मुस्कुराते रहो और भगवान सबके घरां में सुख शांति बणाए रखै, भगवान तै प्रार्थना करां। एक बै एक पंडित था। अरे जो म्हारे टेम में तो फिर भी पतड़े थे, और कती पहले म्हारे तो भी और म्हारे दादे जो वो बताया करते हैं। तो वह जो करे न्यू कहंदे, आज कोथ हो ली भी, तिथ बोल्या करदे। पंडित धोरै जा रहे पूछण, अक भी आज के हो ली, कोई एक पीसा दे देंदा, दो देंदा, उसका भी काम चाल्या रहंदा। तो भाई वो एक बकरी बांध रहा था पंडित, और एक ले रहा था कुलड़ी। हम उसमें एक मिंगनी गेर देंदा, आज एक कम होगी, दो होंदे, दो गेर देंदा, तीन गेर देंदा, न्यू 15 दिन ते न्यू करे जांदा वो, भी पनवासी आगी, फिर हट कै फिर शुरू करदा। तो एक बै उसनै जाणा पड़ गया गाम में। तो वो पंडिताणी नै बोल गया, "तू इसमें एक मिंगनी गेरिए, कोई आवै तो न्यू कह दिए, मन्नै नी बेरा, वो ए जाणै, कोई पूछण आवै तो।" बोल्या, "ठीक सै।" तो भाई वो आ गया 3-4 दिन में। आ गया तो के करणी सी, तो एक मिंगना गेर दे थी बेचारी, बकरी नै कसार वा कुलड़ी थी, बकरी नै ठा कै उसमें पेशाब कर दी। तो भाई वो आया, नून तो पाणी आ गया। अक बोल्या, "हाँ दादा, आज कोथ हो ली, के तिथ आज?" बोल्या, "भाई देख कै आऊँ भीतर जाके।" बोल्या, "ले यो आना ले जा।" बोल्या, "ल्या।" गया तो देखा तो रेलम पेल सब कुछ एकम एक और मिंगने और मूत। तो भाई उन दो तीन आजड़े तो काढ के फेंके, देखा केरा काम चाल ले जा। वो तो रलम पलम हो रहे। तो बाहर बोल्या, "अरे कोथ हो ली?" बोल्या, "आऊँ दादा, आऊँ।" बोल्या, "सेठ जी।" बोल्या, "हाँ, बता।" अक बोल्या, "के बताऊँ?" बोल्या, "आज तो हो ली 65 है।" अर तन्नै बोल्या, "रे, 65 कदे तिथ होवै है के? ले मेरा," बोल्या, "आना उल्टा दे।" बोल्या, "वो तो ठीक है, मन्नै दो तीन आजड़े काढ के फेंक दे, नहीं तो आज 365 होई पावै।" अर तो भाई ये होया करदे काम। एक बै एक बाणिये की अर जाट की भाई यारी थी, दोनों के घर भी सारे सारे थे। तो एक बार जाट नै जरूरत पड़ गई रुपया की, अक भी तेरे उस दिन दे दूंगा। भाई उस दिन कोन दे सक्या, कोन ब्योंत होया उसका। तो बाणिया तो अपणा तड़के लाठी ठा के जांदा, हाँ, अर कड़ाड़ पे चीज देणी चाहिए, फेर भी लेण का मौका मिलै। तो भाई कदे भी तेरा जाट लुक जांदा, कदे कुछ, मतलब जी तो दुखी हो लिया जाट। उन्नै सोची, इस बाणिये नै तो आज बोरी में भरकर नहर में गेर के आऊंगा। बोल्या, ना रहेगा बांस अर ना बजेगी बांसुरी। अर बाहर सोया थे गलियां में पहले, ये लाइट लूइट कुछ होया ही नहीं करें थी। तो भाई उन्नै के करया, 12-1 बजे बाणिये नै आ री नींद, भर के बोरी में भाई चाल पड़्या। चाल पड़्या तो भाई गाम ते लेकर दे उसको पेशाब के जाजत सी होगी। उन्नै धर के वा बोरी भाई पेशाब करने चल्या गया। इतना बाणिये नै हाथ पां मारे तो वो उसका खुल गया, वो कर्मा की करके वो ऊपर मुंह बांध रख्या था, खुल गया। खुल गया तो बाणिये नै उसमें भर दिए भाई ईंट, रोड़े, डले डाले और अपने भाज आया घरां, लुक गया। भाई जाट ठा के चाल पड़्या। वो क्या ध्यान करा था, न्यू बोल्या, "आज तो तू कितने, आज तो लाला जी कितने गोड्डे मार ले, कितने कोनी मार ले, आज तो तू नदी में बुहा के आऊंगा।" तो भाई उन तो ठाई नदी फट फट कर आ गया घरां। तो बाणिये नै भी 5-7 दिन हो गए, जब रात नै जांदा 1 बजे सी, 1:30 बजे डराण खातर। अर तो भाई उड़ै लाठी खड़कांदा, बोल्या, "कुण है तू?" "अर मैं तो बाणिया ही हूँ, जिस पै तन्नै कर्जा ले रख्या था, मैं अपना कर्जा लेण आया हूँ, मैं भूत बन रहा हूँ।" भाई जाट कसूता डर गया, कसूता डर गया होगा। एक स्याणा धोरै भाज्या। स्याणा न्यू बोल्या, "ला भाई, इसा इलाज कर दिया, यू तन्नै नहीं दिखेगा, मन्नै तो बोतल में बंद कर दिया।" बोल्या, "ले ठीक सै।" इब स्याणा अर बोल्या, घर खाणे, उन्नै भी घर खाण का, वो कुण सा मर रहा था, बाणिया तो जीवै था। तो भाई वो हफ्ता 10 दिन पाछे फेर बाणिया था, रात नै 1-1:30 बजे। बोल्या, "कुण है?" "अर मैं तो सेठ ही हूँ, अर अपना कर्जा लेण आया, मैं भूत बन रहा हूँ।" तो भाई अगले नै फेर भाज्या गया। बोल्या, "अरे वो जो कोई तो फेर आ लिया।" बोल्या, "आ क्यों कर लिया, मन्नै बोतल में भर रख्या रे।" बोल्या, "तन्नै कित बोतल में, तो जमानत पर छूट के आ गया लाग्गै। तेरी बोतल में तो छूट छाट गया।" अर वो था जीवै था। एक वो भाई, एक पंडित था। अर भाई के वो घणा स्याणा कोन था बेचारा, अपना गुजारा करया था। देखो पंडितां का तो यो है गुजारा करण का। तो भाई कोई आंदा बता देंदा, किसे की साची लिकड़दी, किसे की झूठी। इब भाई एक आदमी कई बा लिया उसकी सारी झूठी लकड़ी, झूठी लकड़ी तो धमका दिया, बोला, "भाज जा आड़े तै, भखाए जा।" भाई उन्ने छोह में पतड़ा ठाकर छात पे फेंक दिया। छात पे फेंक दिया तो इब 2-1 घंटा पाछे राम की गण मींह बरस गया। अर वो पतड़ा पत्राळ में जिसमें तो पाणी अर मोरी उसमें अटक गया। वाह भाई, पूरी छात पे पाणी ए पाणी। अर भाई छात लागी टपकण। इब वो पंडित तो चढ़्या ऊपरे, ऊपर चढ़्या तो देखे तो हाथ मार्या तो पतड़ा। बोला, "रजक कोई तन्ने इस गांव वाला तो खो दे, इस घर ते भी खोवेगा के बाप।" एक भाई एक आदमी कदी काची धोती अर काचा कुर्ता, एक आधी ड्रेस होया करदी पहले के टेम में, घणे टोटे थे न्यू ला लो। अर तो भाई शहर में चल्या गया, राजी होया करदे किते जाण का लंबर आंदा जब। शहर में चल्या गया तो उड़े एक कुत्ता, नहीं इसे कुत्ते छोटे छोटे, इनके इतने बाल हो, ना मुंह दिखे ना पाछा दिखे, नाली में पड़ गया। नाली में पड़ गया तो लिकड़्या ना, उसने उसके बेचारे के बूढ़े के कुर्ता अर धोती सब छींटम छींट कर दिया। बूढ़ा का छो उठा भाई घणा कसूता। न्यू न्यू देख्या एक दुकान थी, वो भाज के बिस्कुट ल्याया। एक छोरा देखा खड़ा खड़ा ने बोल्या, "ताऊ, इसने तो तेरे लत्ते खराब करे, इसे खातर तू बिस्कुट ल्याया।" बोल्या, "अरे मैं न्यू देखूं इसका मुंह किंगान है।" बोल्या, "लात इसका पाछे पे ही मारूंगा मैं।" अरे तो वही है बात है। एक बै एक छोरा बोल्या बुड्ढा ने, बोल्या, "ताऊ, या तो आजकल की बात है, पुराणी कोनी। अक के टेम होया है?" न्यू बोल्या, "अरे कोन बताऊँ।" ओ भाई थोड़ा सीरियस सा हो गया। बोल्या, "ताऊ, के बात हुई, बताओ क्यां तै कोनी?" बोल्या, "अरे जब एक बै कह दी, कोन बताऊँ।" अर बोल्या, "के हो गया ताऊ?" बोल्या, "इब तू टेम पूछे है, फेर तू मेरा नाम पूछेगा, फेर तू मेरा गाम पूछेगा, फेर तू आणा जाणा करेगा। मेरे हो रे घर में छोरी सुवासण।" अर बोल्या, "फेर थाम आपस में मिलण लागोगे, फेर भाई तू छोरी ने लेके भाजेगा, मन्ने वा छोरी फेर ब्याहनी पड़ेगी मजबूरी में तेरे।" अर बोल्या, "इसा नंगड़ का मैं के ब्याहूंगा?" बोल्या, "जिसका घड़ी ए, आज का टेम में जिसका हाथ का घड़ी ए ना हो।" तो भाई छोरा कुछ नहीं बोल्या, चाल पड़ा। एक भाई ने एक ताऊ बस में बैठा, हमने वाई कती काची धोती अर कुर्ता पहर के किते जानते जब भी मिल दे। अरे एक छोरा बैठा, वो छोरा बैठा खिड़की कान, ताऊ बैठ गया और लगाने सी, वो पीवा था बीड़ी। बीड़ी का पतंगा भाई ताऊ की धोती पर लाग गया, कुर्ता पर, वो कुर्ता में कर धोती में, वो पतंगा तो मतलब लिकड़ जाता लगा, उसमें वो छेद कर दिया जिते। ताऊ बोल्या कोनी। तो ताऊ बोल्या तो थोड़ी हाण वो छोरा ही बोल्या, बोल्या, "ताऊ, कौन सा गाम जागा?" न्यू बोल्या, "क्यों, गाम ने भी फूकेगा?" धोती तो फूके थी, गाम का भी काम करेगा। भाई राम राम, जय हरियाणा, जय हरियाणवी भाषा, जय हिंदुस्तान। और सारे सुनियो और पसंद आओ तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर जरूर करियो भाई। सबने राम राम।